हेलो भाई बहिन बगरो, निमन ओर्मारिन जय जीसु, है ना। निमा गे ओन्टे इन्ना जनम परब डंडी ओन्दरकदन, कुँड़ुख़ वाला डंडी हिके। अगर अच्छा लगो, लाइक ननके, शेयर ननके, कमेंट ननके और एंगा चैनल नू जरूर सब्सक्राइब ननके भैया बगरो, बहिन बगरो, है ना। तो डंडी एरके। बिल्ली बरचा मेरे खन्ती पुना, बिल्ली बरचा। एरा नम्है एड़पा नू, एरा नम्है पद्दा नू, एरा नम्है राजी नू, बिल्ली लागेरा लगी। ओके, चलो बजा उती डंडिन, हाँ। ठीक रई, मेंजकर ना, अक्कुन सिखाबअदन निमन, ईद एका स्केल नू चलरकी रई इदिन मेनके, एरके, ईद हिके F sharp, नहीं, नहीं। ईद हिके F major scale है ना, ईद F हिके। इंग्लिश नू F बओर, लेकिन नाम इदिन सा बओत है ना। नाम एन्दरान जमन सा बआ ओंगदत, अक्कुन नाम इदिन सा बओत, अक्कुन है ना। तो बटन एरके दगदा चलरकी रई, सा, रे, गा, पा, धा, सा, ओके। डंडी एस्ते चोचके एरके, डंडी पाती चो है ना, ध्यान चिके पाती चो डंडी। नाम एकदम पा बाचकदत, ये दिखे पा। बिल्ली बरचा मेरे ख़न्ती, ओना बिल्ली बरचा के। बिल्ली बरचा मेरे ख़न्ती, ओना बिल्ली बरचा। Line clear? फिर एरा नम्है एड़पा नू, एरा नम्है पद्दा नू, एरा नम्है राजी नू, बिल्ली लागेरा लगी। इदिन और बोल ध्यान चिके। एरा नम्है एड़पा नू, एरा नम्है पद्दा नू, एरा नम्है राजी नू, बिल्ली लागेरा लगी। ओके। पहला लाइन, दूसरा लाइन, तीसरा लाइन, जमा एन्नेम चलरओ, सब चेंज मनो खाली, है ना? नीम अगर ये शब्द याद मल्ला नू, एरम बजा उतर के पूरा डंडी सड्डो कल, है ना? ठीक, तब जय जोहार, है ना?